संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सट ले अउ दबाओ ये घंटा ला फट ले, ताकि आप ला मिले वीडियो झट ले। वोट मांगे बेटवा तोहार, ए चाची हो, वोट मांगे बेटवा तोहार। हमारा नेता कैसा हो? सुंदर दिखे वैसा हो। हमारा नेता कैसा हो? सुंदर दिखे वैसा हो। हमारा नेता कैसा हो? सुंदर दिखे वैसा हो। न तलवार की धार से, न हंसिया की धार से। नेताजी सिर्फ खड़े हैं रापा की धार से। मोनेश भैया जिंदाबाद। मोनेश भैया जिंदाबाद। मोनेश भैया, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। मोनेश भैया जिंदाबाद। हाँ जानू, हाँ, वो नेताजी के प्रचार में हँव। हाँ, मिलथँव ना तोला रात कन कोंटा में। ले रख। साले नानचन हे, तहूँ टूरी पटा डरे हस का रे? त नहीं पटाबो का तुमरे मन के? प्रचार कर रे। अरे भाई मोर, वो स्टार प्रचारक कहाँ हे मोर? अरे वो नचकरी लगिस हस का भैया? अबे वो नचकरी नो हे, वो हमर स्टार प्रचारक हे, मिस हवा हवाई। आ वो, आ ना वो। छुनुर छुनुर पैरी बाजे रे गोरी। कहती है मुझको हवा हवाई, हवा हवाई। मोनेश भैया, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। मोनेश। मोर रहत ला नेताजी ला कोई नहीं हरा सके, समझे? मर गए टूरी, गंदा कर दिस। चल ठीक है, फिर मैं रखत हूँ, ठीक है? नेताजी, मैं लेट तो नहीं हुई ना? अरे नहीं मैडम, ते लेट थोड़ी, हमन जल्दी कोन आ गेन मैडम। हाँ, ले तो ठीक है, अब प्रचार शुरू करन। चलो। कैसे? का खासियत हे तुहर नेताजी मन के? चलो बता तो। हमारे नेताजी मिलनसार हैं। हमारे नेताजी मृदुभाषी हैं। हमारे नेताजी कर्मठ हैं। हमारे नेताजी दुधारू है। दुधारू नो हे बे, जुझारू हरे। वही तो है, दुधारू का चाहे जुझारू का। अरे सारे बड़े नाक के। हमारे नेताजी युवाओं के प्रेरणा स्रोत हैं। गांव-गांव में छोरियां हैं। नेताजी गोरियां हैं। कैसे? हैं? ए नेता तो एकदम बिरबिट करिया हे, ए कैसे गोरिया हो गे? ए, हमर नेताजी कुछ मत बोल, नहीं त यही गाड़ दूँ। अरे फुंदरू, चल, वोट मांगे ला आए, ढंग से रही, बता दे। हाँ। हाँ ना। समझा नेताजी एला। चल रे सुगड़ू, ठंडा लागी ते चादर ला ओढ़ लेबे अउ मतदान केंद्र में जाके हमर भैया ला वोट देबे। भैया जी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? मोनेश भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? सुंदर दिखे वैसा हो। गांव-गांव में छोरियां हैं। मोनेश भैया गोरियां हैं। मोनेश भैया जिंदाबाद। मोनेश भैया जिंदाबाद। मोनेश भैया जिंदाबाद। मोनेश भैया जिंदाबाद। कहाँ से रे बाहर निकलते हैं रे सुखड़ू? निकल। निकलते हैं। हाँ, का होगे तुहर मन के? वोट कैसे नहीं देस मोला तेहा? काबर नहीं देस? वोट कैसे नहीं देस मोला तेहा? दे काबर नहीं आज? वोट कैसे नहीं दिया मेरे को तू? मार पड़िए ला। वोट काबर नहीं देस मोला? बता तो नेताजी, एक मिनट रुक तो। एकदम किरिस खराब कर देस भाई ते। काबर नहीं देस? नेताजी से धोखा, गरिया नेताजी यही जगह। अरे, एक बात बता नेताजी ते मोला। हाँ, बोलिए सरकार। जैसे हमन हा गधा ल खरीदथन, हाँ। तो ओकर कतेक रेट पड़त होही? चल, मैं तोला 500 में दिला दूँ। एक ठो गाय कतेक में दिला देबे? अरे, गौ माता ल केस का, जय गौ माता। ओला मैं तोला 21,001 रुपया में दिला दूँ, चल। 21,000 में? हाँ। अउ एक ठो घोड़ा? घोड़ा ल केहे, ओला मैं तोला 1 लाख में दिला दूँ। फोन कर रे तुरंत। अच्छा, चल, 1 लाख में। ठीक। एक बात बता, जानवर के ओतना कीमत हे, तो मैं तो इंसान हूँ, मैं का दारू, तोर कंबल, ये सब में बिकने वाला दिखथंव का तोला? बात तो 16 आना कहा दे हा। राम राम गा संगवारी हो। ये वीडियो ला जम्मो कोती बगराहू, ताकि जम्मो झन ह चुनाव के प्रति जागरूक हो सके। संगी हो, हमर छत्तीसगढ़ में चलत हे चुनाव के बेरा, अउ आप जम्मो झन ला मालूम होही कि आनी बानी के आप मन ला प्रलोभन दिए जाही, आप मन के वोट ला खरीदे के कोशिश किए जाही। तो ककरो भी प्रलोभन में नहीं जाना है, अपन मतदान के पूरा उपयोग करना है और सही व्यक्ति ला चुनना है। तो फिर मतदान जरूर करें। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया।